बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। हुसन अब्बास तव्हांजी ख़िदमत में हाज़िर आहियां। सिंध में इंक्रोचमेंट जेके हद दख़िलियूं आहिनि सरकारी मिल्कियतुनि ते उन्हनि खे हटाइण जे लाइ, उन्हनि जे कब्ज़नि खे ख़तमु करण जे लाइ सिंध हाई कोर्ट जूं इंतिहाई सख़्तु हिदायतूं ऐं हुकुमनामा मौजूदु आहिनि त सिंध में जेके इरीगेशन आबपाशी खाते जूं जेके मिल्कियतूं आहिनि उहे छॾायूं वञनि। काफ़ी जॻहियुनि ते कब्ज़नि छॾाइण जी कोशिशि ई अञा कई वई आहे। अञा ताईं इरीगेशन डिपार्टमेंट आबपाशी खाते का बि अहिड़ी का जोगी रिज़ल्ट न ॾिनी आहे जंहिंमां साबित थिए त इरीगेशन खातो जेको आहे उहो कब्ज़ा हटाइण जे लाइ, कब्ज़ा ख़तमु कराइण जे लाइ को सरगर्म आहे या सीरियस आहे। आबपाशी जो जेको वज़ीर आहे उहो सैयल साहिबु आहे। सैयल जेको आहे उहो सिंध में ताक़तवर वज़ीरनि में उनजो शुमारु थिए थो, छाकाणि त उहो अदी मोहतरमा फरियाल टालपुर साहिबा जे घर जो माण्हू आहे, ख़ासि माण्हू सॾिजे थो। या जेके ॿिया चंद ख़ासि माण्हू आहिनि जिन में अली हसन ज़रदारी साहिबु आहे, ज़ियाउल हसन लंजार साहिबु आहे, या जेको आहे सो सैयद जेको आहे हिकिड़ो शाह साहिबनि जो जेका आहे चेन आहे, उहे सिंध हुकूमत में इंतिहाई अहम ऐं ख़ासि आहिनि। 82,000 कब्ज़ा आहिनि सिंध में इरीगेशन ते, ऐं उहे विच शहरनि में आहिनि, ॿहिराड़ियुनि में आहिनि। उन में सिम नालनि ते कब्ज़ा आहिनि जेको जल्द हिकिड़ो गुजे में कब्ज़ो थियो, जेको इरीगेशन सब डिवीज़न ठठो। मां उन्हनि खे सलाम पेश कयां थो जिन उहो कब्ज़ो छॾायो ऐं हिकिड़ो बहितरीनु कमु कयो। पर ईअं सिंध में 82,000 हिकिड़ो वॾो इंतिहाई अहम रेशियो आहे मिल्कियतुनि जो, ऐं उहे सभु ताक़तवर माण्हुनि जा कब्ज़ा आहिनि। उन में ख़ुदि गवर्नमेंट जा मुलाज़िम शामिल आहिनि, उन में यूनियन शामिल आहे, उन में जेको आहे सो पीपल्स पार्टी सां वाबस्ता, हुकूमती धुरुनि सां वाबस्ता माण्हू आहिनि। कब्ज़ो कीअं ख़तमु थींदो, हाई कोर्ट बहरहाल उन ते सीरियस आहे, उन जा ऑर्डर मौजूदु आहिनि ऐं कामोरनि खे इन ते यकीननि को कमु करिणो बि आहे। पर सेक्रेटरी रफ़ीक बुर्लो जी अचानक जेका बदिली थी आहे, उहो इरीगेशन जो सेक्रेटरी बि आहे ऐं उहो उन 4 रुकनी कमेटी जो मेंबर बि आहे, जेका कमेटी वज़ीर आला सिंध मुराद अली शाह जोड़ी आहे त उहा कब्ज़ा ख़तमु कराइण जे लाइ कमेटी जोड़ी आहे, उहो उनजो मेंबर बि आहे। उहो अचानक 3 ॾींहं मोकल ते हलियो वियो आहे। यकीननि दालमी कारो आहे, छाकाणि त उहे जेके मिल्कियतुनि ते जिन बाअसर माण्हुनि जा कब्ज़ा आहिनि, उहे कब्ज़ा जेके आहिनि उहे ईअं त कोन छुटंदा। उहे कब्ज़ा यकीननि कंहिं वॾे जेको आहे सो प्रेशर सां उहे कब्ज़ा ख़तमु थींदा। सिंध जे हर शहर में इरीगेशन जूं जेको आहे सो अरबे रुपयनि जूं मिल्कियतूं आहिनि। यकीननि सैयल साहिबु चाहींदो हूंदो त कंहिं बि मिल्कियत ते को असरु न पवे, को बि कब्ज़ो न रहे, ऐं हाई कोर्ट जो हुकुम जेको आहे सो सैयल हवा में उॾाइणु चाहे थो। सैयल क़तन नथो चाहे त को अदालती हुकुमनि ते अमल थिए ऐं इरीगेशन जे मिल्कियतुनि ते जेके कब्ज़ा आहिनि उहे कब्ज़ा जेके आहिनि से छॾाया वञनि। उन करे लॻे ईअं थो त रफ़ीक बुर्लो खे कमु न करणु ॾिनो वियो आहे ऐं उहो मोकल ते हलियो वियो आहे। त ईअं ई इरीगेशन डिपार्टमेंट में लॻे थो त कब्ज़नि खे जेका डहिराइण वारी जेका कमेटी हुई ऐं जेका एक्टिविटी हुई, जेके सरगर्मियूं, उहे सभु मुअतिल थी वियूं आहिनि ऐं हाई कोर्ट सिंध खे वरी अहम जेको आहे सो हुकुमनामा जारी करणा पवंदा, तोहीन अदालत जा जेको आहे सो ऑर्डर जारी करणा पवंदा त जीअं सैयल जहिड़ा जेके आहिनि ऑफिसर, उन्हनि खे जेको आहे सो रोकियो वञे। इन हवाले सां असां मुख़्तलिफ़ शहरनि जूं रिपोर्टूं बि पेश कंदासीं, मौक़िफ़ बि वठंदासीं इन्हनि कामोरनि खां त आख़िर हाई कोर्ट जे आॾो केरु हाइल आहे जेके कब्ज़ा नथा ठाहियो, छाकाणि त इलाही सारनि शहरनि में अरबा रुपयनि जे मिल्कियतुनि ते कब्ज़ा आहिनि। सैयल उन माफ़िया जो यकीननि हिकिड़ो हिसो आहे जेका कब्ज़ा कंदी आहे। लैंड माफ़िया आहे, इंक्रोचमेंट जी माहिर आहे, ऐं इंक्रोचमेंट जी जेके इदारा आहिनि उहे सभु चुप आहिनि, ख़ामोश आहिनि। उन करे ॾिसजे त हीउ मामिलो जेको आहे सेक्रेटरी इरीगेशन वारो किथे थो पहुचे ऐं इन जे पोयां कहिड़ा हथ आहिनि। यकीननि उहे अनक़रीब साज़िशूं जेके आहिनि से हाई कोर्ट में ज़ाहिर थींदियूं।